जय माता दी। फिर से स्वागत है प्रिंस तिवारी भोजपुरी ब्लॉग चैनल में। आज आप सबसे बता दें कि हम बहुत ही प्यारा गाना बड़े भैया खेसारी जी के आइल है अन्नपूर्णा फिल्म से। सावन के ह जौना के टाइटल है ए मोर भोला, जौन में खेसारी भैया के मधुर आवाज़ बा, शिल्पी राज जीवनी अपना इतना मस्त गाना बा कि रउआ लोग सुनी तो मज़ा आ जाई। बहुत ही अच्छा गाना बा जौना के लिखले बानी भोजपुरी के हमरा तो लागेला कि सबसे बड़ राइटर। भोजपुरी में ऐसा राइटर नहीं के हमरा जहाँ तक उम्मीद बा कि तो भोजपुरी के सबसे बड़ राइटर अखिलेश कश्यप भी गाना के लिखले बानी और बहुत आप लोग देखी सपोर्ट करी। एमे फिट कैले बानी वायरल गर्ल जौन की पियर फराक वाली पे वायरल भई रही, स्टेज पे एक वायरल भई रही पियर फराक वाली पे वायरल गर्ल ब्यूटी मेहता जी। और गाना के अपन म्यूजिक से सजैले बानी बहुत ही अच्छा बड़े भैया विकास यादव जी। गाना के कंपोजर बानी शुभम तिवारी भैया। ई गाना के वीडियो डायरेक्टर बानी आशीष भैया। कोरियोग्राफर बानी सनी भैया। गाना इतना सुंदर बा महाराज अब कहीं मत। वीडियो एडिटर बानी परंजन सिंह जी और प्रोड्यूसर बानी फिर से बड़े भैया अखिलेश कश्यप जी। तो गाना के आप लोग सुनी बहुत ज़्यादा सपोर्ट करी। जय हो, जय माता दी।